जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी अउ आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो संगवारी हो, आप मन कइसे हो बताओ। आशा करत हों आप मन भी स्वस्थ हो, मस्त हो, है ना। तो मैं भी स्वस्थ हों संगवारी हो। अउ मोर जो चैनल मा नवा हो, वो मन ह मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। अपन अपन व्हाट्सएप मा एक एक झन संगवारी मन ला सेंड कर दो अउ बेल आइकन ला दबाए बर मत भुलाओ संगवारी हो। तो संगवारी हो, चलो अभी हो गे शाम, तो मैं अपन का बोलथे ब्लॉग ला अभी शुरुआत करत हों संगवारी हो। तो अभी मैं चाय पानी पीबो अउ फिर ओकर बाद ब्लॉग के शुरुआत करहूँ। फिर चलो आप मन आगे वीडियो में बने रहो, आज का का करत हों तो आप मन देखो, ठीक है। चलो संगवारी हो, बने रहो आज के ब्लॉग में। तो चलो जी संगवारी हो, हमारा चाय पानी तो बन चुके हैं। अब ये ले, ये ले चाय। और ये है तो अभी नहा के आवत है संगवारी हो, आप मन देख सकत हो शाम को। हाँ हाँ, मिल गई। और वो ऊपर सीढ़ी में रही सब। महूँ ढूंढे, एला बोले रहे, जान देख के अबे ऐसे करके। ते देखिस नहीं मिलिस, ऐसे किहिस। तो ये हर अभी नहा के आत हवे संगवारी हो, अउ पूरा स्वेटर वेटर ला पहिन ले, एकदम ठंडा लगत हे ऐसे कहिके। तो चलो चाय वाय पीथन। कहाँ है आरू? तो ये दे माँ बर चाय लाए हंव। हमर धान ह अभी से नहीं गे हे संगवारी हो, अभी टोकन हमर लंबा चले गे हवे, काबर कि करे रहिस ना तो पानी के मौसम हो गे रहिस, 7 तारीख के रहिस हे ता, तो कैंसिल हो गे, तो अभी लंबा समय तक गे हवे, लंबा टाइम तक के। अउ मोर बेटी देखथस दिन भर मोबाइल, मोबाइल, मोबाइल। ए दे, ए आरू, ए आरू। तो चलो संगवारी हो, अब मैं यहाँ बनाहूँ पूड़ी। तो ओकर लिए मोर आटा निकल चुके हे, आप मन देख सकत हो, पैकेट वाला आटा यूज़ करत हूँ दुकान में जो रहिस ओला। और मैं एमा डालत हूँ थोड़ा से अजवाइन। तो अजवाइन डाल देते तो पूड़ी के स्वाद ह थोड़ा अलग हो जाथे संगवारी हो। चाय? हाँ, चाय भी। चाय नहीं पीते, चाय नहीं है। हाँ, चाय तो और आप चाय। जा पापा के पास एक ठो बिस्किट मांग के ला लेना, तो इसी में खा लेना। मेरे को थोड़ा सा देना चाय, ठीक है? तो चलो संगवारी हो, अब मैं बनाहूँ खाना। और खाना आज का बनाहूँ, काबर कि चावल हमर खत्म हो चुके हवे, तो घर वाले चावल हवे अभी, तो घर वाले चावल ला फूले उने ल पड़ही, तो मोला तो अभी टाइम नहीं है, तो कल सुबह जाके करवाबो फूले उने के ला, कल सुबह करबो। तो आज मैं रोटी बनाहूँ ऐसे करके सोचत हंव। तो का बनाहूँ, का बनाहूँ, का बनाहूँ, सेवई अउ पूड़ी बना लेथंव आज कुछ अच्छा, मतलब स्पेशल तो नो हे, जैसे हमन तो खाते रहिथन, तो सेवई अउ पूड़ी बनाहूँ, काबर कि चावल खत्म हो गे संगवारी हो। अभी हमर घर में हवे चावल, पर ओला फूले उने ल पड़ही, तो अभी रात में तो नहीं हो सके ना। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो, हमन चाय वाय पीथन एदे। तो चलो जी संगवारी हो, अब एमा नमक डालूँ थोड़ा से, तो अच्छा लगथे। और फिर थोड़ा से तेल डालूँ, थोड़ा सॉफ्ट बनथे तेल डाले से, ज़्यादा नहीं, थोड़ा से, मतलब अच्छा लगथे। तो ये आप मन देख सकत हो, पहले एला मिक्स करहूँ ऐसे, फिर ओकर बाद एमा पानी डाल के आटा ला सानहूँ। तो आप मन बने रहो वीडियो में संगवारी हो, ठीक है। तो चलो जी संगवारी हो, मैं ह आटा ला साने ला शुरू कर दे हवं। एदे आप मन देख सकत हव, आटा में थोड़ा सा तेल डालबे ना तो सॉफ्ट बनथे संगवारी हो, और थोड़ा से वो मतलब अच्छा से मसल देबे ना तो अच्छा से पूड़ी हर बनथे। तो मैं वैसे मतलब मसल के ना थोड़ा टाइम के ना रख दे रहे हवं, थोड़ा से टाइम में रख देबे ना तो अच्छा भीगे रहिथे ना तो मस्त फूलथे गोल गोल से पूड़ी ह। तो चलो आप मन आगे वीडियो। मैं जब भी दुकान तरफ जाथंव संगवारी हो, तो भी कस्टमर आ जाथे और मैं अपन सामान लाए से पहली उमन ला सामान दे के आथों। मोर साथ अइसने होथे संगवारी हो, मतलब कुछ भी सामान लाना है ऐसे करके मैं जाथों ना दुकान तरफ, अगर सब्जी उब्जी भी बनात रहूँ, मतलब कुछ ओमा डाले के कमी पड़ जाथे ना, तो कस्टमर आ जाथे, मोला दे दे ऐसा करके, तो ओकर चक्कर में मोला सब्जी मन ह बैठे लग जाथे। तो चलो, ए दे मैं ह कस्टमर ला सामान दूहूँ, ओकर बाद मैं अपन सामान लेके जाहूँ और फिर ये तरफ, किचन तरफ। तो चलो, आप मन आगे वीडियो में बने रहो। किचन में जाके मैं बनाए ला शुरू करूँ संगवारी हो, ठीक है। तो चलो जी संगवारी हो, हमन बनाथन आज सेवई। ये भी आप मन देख सकत हो, दो पैकेट लाए हवं, जेला हमन ह अभी भी खा सकत हन, सुबह भी खा सकत हन। मैं सुबह की व्यवस्था कर देथों संगवारी हो, काबर कि सुबह मोर से जल्दी जल्दी नहीं हो पाए ऐसे करके। तो ये दे अमूल के दूध, जेला मैं अभी डालहूँ सेवई में, ठीक है। तो चलो आप मन बने रहो आगे वीडियो में। तो मैं अभी गैस चालू करता हूँ। तो मोर गैस चालू हो चुके संगवारी हो, कढ़ाई रखत हूँ, फिर एकर बाद में बनाऊँ सेवई। ठीक है। हाथ नहीं धोए, देख सकत हो संगवारी हो, अभी तो मैं हर पूड़ी बनाहूँ ऐसे करके। ये दे, दोनों हाथ में लगे हुए आटा छुप गए हुए, तो मैं सोचा कि फिर बार बार कहाँ हाथ धोऊँ, ऐसे करके एला बनाहूँ, जस्ट ओकर बाद पूड़ी बनाहूँ ना, तो फिर गरम गरम खाबो। अच्छा, तेल ह गरम हो चुके हे, डाल देता हूँ, हल्का हल्का भुन जाही। गैस के आंच ला कम कर देता हूँ, पता है ना, सेवई ह तो जल्दी जल्दी भुना जाथे, इसी करके। तो मैं कूट लेता हूँ लौंग इलायची डाले बर। लौंग इलायची। मस्त लाल लाल होही, मस्त गोल्डन गोल्डन। तब एला ये डालहूँ संगवारी हो दूध ला। मोर बेटी अभी तक के मोबाइल देखत हवे और मोबाइल में मस्त बिजी है, शॉर्ट्स वीडियो देखत हवे। आवाज आत होही थोड़ा थोड़ा, आप मन सुन सकत हो आवाज ला। दिन भर शॉर्ट्स वीडियो देखत रहिथे संगवारी हो, का करूँ, कैसे सुधारूँ, लइका ऐसे लगथे। वैसे ना आज ना ज़्यादा ठंडी नहीं है संगवारी हो, तो वो आज मैं स्वेटर ला पहन ली हूँ। सब मतलब खाना वाना बनाने में, तो का बोलते हैं, साल ला कैसे संभालूँ ऐसे करके। तो मैं अभी जस्ट मतलब वीडियो बनाने टाइम ना अभी मतलब स्वेटर ला पहनी हूँ। मैं बताया ना, मैं ज़्यादा स्वेटर नहीं पहनूँ, मैं एकदम घुटन से लगथे स्वेटर पहनता हूँ तो ऐसे करके। तो यही कारण ना मैं मतलब कि स्वेटर नहीं पहना, साल होता तो, लेकिन अभी काम करता हूँ ऐसे करके ना मैं यहाँ स्वेटर ला पहन ली हूँ। तो चलो, ये हमर सेवई हो गई मस्त लाल लाल, इधर में देख सकत हो मस्त। अभी मैं डालूँ दूध और पानी। पैकेट वाले दूध ला तो मतलब जैसे कि नहीं उबालबे ना, तो भी बिना उबाले ही एमा डाल देबे। और जैसे घर वाले दूध रहिथे ना गाय के, ओला उबाल के ही डालबे ना, तो ज़्यादा अच्छा रहिथे संगवारी हो। काबर नहीं होथे ना, वो फट जाथे, वो वाले दूध ह, गाय वाले दूध रहिथे ना, वो हर में फट जाथे। इसमें डालबे ना बिना उबाले तो एकर कारण ना, हाँ, वैसे मोला गाय दूध से अच्छा ना, आजकल मतलब जैसे कि राउत होत रहिथे, तो ओकर पास से दूध मंगाबे ना, हम दूध मंगाते हैं बीच में, तो पानी मिला के ला देते, जैसे एकदम फीका रहा, जैसे, तो ओकर से अच्छा ना दुकान के दूध ठीक रहिथे, मतलब चाय वाय पीने से मोला तो ठीक लगथे, वही वाले, ये वाले दूध है, पैकेट वाले है। और मतलब सोचता ना मैंने कि गाय दूध अच्छा रहिथे, लेकिन ओकर से ज़्यादा मिलावट कर देथे ना, तो वो अच्छा नहीं रहा। अभी मैं थोड़ा पानी डाल दूँगा पकाए के लिए। साथ कि पकी, काबर कि बहुत टाइम लगथे ना पके में वाले ला, मोटा वाली सेवई ला। शक्कर डाले के टाइम आ गया, तो शक्कर डालूँ संगवारी हो। लौंग इलायची कूटे वाला डाल देती हूँ। ठीक है, तो अभी ये ला तो पके में बहुत टाइम लगही संगवारी हो। तब तक कि मैं पूड़ी के लिए आटा गोला गोला बना लेती हूँ, ठीक है। तो चलो आप मन ह आगे वीडियो में बने रहो संगवारी हो, ठीक है। तो चलो संगवारी हो, मोर रोटी बन गे, पूड़ी इतने बस बचे हवे। ये देख, और का बोलथे, सेवई भी बन चुके है। और वो तरफ मोर अम्मा और मोर दीदी मन वीडियो कॉलिंग में लगे हुए हवे, तो मैं वो तरफ उनकर मन से बात करत हूँ वीडियो कॉलिंग में। ये देख, और पूड़ी भी निकलत हवे मोर गरम गरम, ओकर बाद गरम गरम खाएंगे, ठीक है। ये देख। ए, तुमन देख लो, ये पूड़ी बनात, पूड़ी के साथ में वीडियो बनत हे। ओ पापा, ओ पापा, ओ, ओ, ओ। हाँ? तुमन खा लियो खाना? का सब्जी बनाए हो? का सब्जी बनाए हो? का सब्जी बनाए हो? बोले, एकर वीडियो कॉलिंग में नहीं सुनाई दे संगवारी हो। हाँ। करमता भाजी अउ करेला बोलते हैं। करेला, महू ला बहुत दिन के करमता भाजी खाए के मन करत हवे। पर हाँ। हाय। तो चला संगवारी हो, मोर पूड़ी और सेवई बन चुके हवे। ये दे, अब पानी गरम करत हूँ और एमा चावल हे, थोड़ा से चावल रहिस हे आधा गिलास, ओला पतिदेव के लिए रखे हूँ, काबर कि वो ह पूड़ी उड़ी तो खाए नहीं, कम, बहुत कम खाथे, ठीक है। तो सीटी लगा देती हूँ। सीटी लगा देथों, लग गे। अउ वीडियो कॉलिंग में मोर माँ, मोर दीदी हवे, तो मन कहत हे, का सब्जी बनाए से बोलत हों त, करेला, करमता भाजी, का चीज? हाँ। अउ टमाटर के चटनी, त टमाटर के चटनी बनाए के सब मोर पति देव कहिथे, मोरो बर टमाटर के चटनी बना देबे, इसी कहत रहिस हे। त हमर यहाँ टमाटर चटनी मैं बनाए हों, पीसे नहीं हों, त वो मोर बना के दिन के सब्जी बनाए रहे का? टमाटर चटनी नहीं बनाए रहे का? ए, दीदी के बतात हों ना। तो ए दे, मन हवे वीडियो कॉलिंग मा। कहाँ हो तुमन? ए दे, वीडियो कॉलिंग मा लगे हवे। दिखत नहीं, दिखत हे। ए दे। तो चलो, जय जोहार बोल दो मोर संगवारी मन ला। त एमन वीडियो कॉलिंग में संगवारी हो, मोर माँ, मोर बहनी हवे, आप मन देख सकत हवा, थोड़ा थोड़ा दिखत हवे, ए दे ना। वो दे काबर होवत हे? तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। मैं अभी तरफ अपन बाबू ला पकड़ूंगी, ठीक है। अब हमन खाना पीना खाबो। संगवारी हो, तू भी खाएगी नहीं, तू भी खाएगी नहीं खाना, कि मोबाइल खाएगी? मैं मोबाइल दे दूंगी बस। बस, और खाना नहीं खाएगी? मोबाइल देखते देखते खाना खाऊंगी। अच्छा, मोबाइल देखते देखते खाना खाऊंगी। बहुत होशियार हे मोर लइका संगवारी। फिर आप मन देख सकत हो, हमर खाना पीना हो चुके हवे संगवारी। तो हमन अभी अब खाबो। और पति देव ह सर्व करत हे आज तो। ये दे, आप मन देख सकत हो। अपने बर करत हव कहिथे संगवारी हो, मोला नी देवत हे, अकेला अकेला खाऊं कहिथे। त महू ला देही, मोला नहीं देवे? नहीं देवे। देख, मैं महू ला नहीं दव कहिथे। ले ना, कहाँ है इसमें? हाँ। चला रे। ए। त महू ला दीस हे संगवारी हो, आप मन देख सकत हव। ले ना बेटी, सीधा रहना जी। खाएगी ना? मोबाइल दो, दे। मोबाइल देखते देखते खाऊंगी। अउ टमाटर के चटनी, अउ सेवई, अउ पूड़ी। ठीक है, तो आप मन चलो ब्लॉग में बने रहो आगे। अउ मोर बेटी ला मोबाइल ला देखो, एती, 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 एती करके ना। हाँ, लगेगा ना भाई। तो चलो जी संगवारी हो, हमन आ गए हमन बिस्तर में, अउ हमर तो खाना पीना हो चुके हे, अब सोबो ऐसे करके। अउ हमर बाबू भी ये दे सो चुके हवे ना बाबू, सोचत ना, है ना, है ना। अब आरू भी सोवत हवे ना, आरू दिखा, ए आरू, अरे दे माँ भी सो चुके हवे, सब जने के बिस्तर एक जगह लगे हुए दे। मोर पतिदेव ह सेवा में लगे हवे सबके बेचारा ह। तो चलो संगवारी हो, हमर आज के ब्लॉग यहीं तक हवे। तो आप मन ह हम ब्लॉग में तो बने, मतलब आज के ब्लॉग तो यहीं तक हवे, लेकिन मोर चैनल में बने रहू, ठीक है आप मन ह। तो मोर चैनल में जो मन नया हो संगवारी हो, तो मन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, कमेंट कर दू, ठीक है। तो चलो आज की वीडियो यहीं तक है। राम राम, जय जोहार, गुड नाइट, छत्तीस जय, जय संगवारी हो, बाय बाय।